देवतुल्य वसंतराव नाईक की जय। अन्नपूर्णा सती सामकी मातोसरी जय। वीणावाळी माऊली राजा। चराचर वास करेवाळ आदिमाया शक्ती। वा, वा, वा। गोरूरो कुळदैवत संत सेवादास महाराज। महाराज। तेन, हा, नतमस्तक वेताळी चालू विषय सुरुवात। सुरुवात। खूप सुंदर विषय वे। हेगे, हेगे। छेनी। हावनी। हवाला आपलो बापू रामदास महाराज। हावा। याडी बद्दल। मस्त। एक नंबर बोलो। वा, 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 वा। छेनी। हावनी। आणि याडीर मायाच वेगळी रच। वेगळी रच। याडीर माया वेगळी रच। वेगळी रच। हावा। खरा? हा। हा, भारी मीठो लाग याडी तारो नाम, हे बरना दे करुणा। भारी मीठो, भारी मीठो लाग याडी तारो नाम, बरना दे करुणा। ए धरती पर जल जल पाणी। अवतार लिदी याडी भवानी। दूर कर नाकी तेरे आरे रे, बरना दे करुणा। भारी मीठो, भारी मीठो लाग याडी तारो नाम, बरना दे करुणा। ये धरती पर याडी जलतल पाणी। हा, जना अवतार लिदी मा अंबा। जवा नव्हते कोणी तवा मी होते निरंजनी। जवा होता दुमदुमाकार। तेव्हा मी झाले शून्याकार। तो शून्य माईती विश्व निर्माण करेवाळ याडी तूची। याडी ऊच। हा, हा। के मेलेच नी। केना के? स्वामी तिन्ही जगाचा। आई विना भिकारी रे। स्वामी तिन्ही जगाचा। आई विना भिकारी रे। रुपेश? हा। अब याडी चलगी। हावनी। और पाच बेटी बेटा। हा। वो माईती एकेन स्वर्गवास वेगो। हावनी। तो आज, हा, वो याडी छत्र छाया कंती। हा, वो वंचित वेगे। वंचित वेगे रे। शाबास। अब म्हणून वो याडी, हा, दिसायवाळ छेनी। छेनी, छेनी। याडी आता। हा, हा। दिसायवाळ छेनी रे। वा रे वा, वा, वा। करा। हा। हा, बाप छेनी, याडी छेनी, तुटो आधार। हे बाप छेनी, याडी छेनी, तुटो आधार। कोई भाई बेन, कोई भाई बेन रोवा दारोदार। कोई भाई बेन, कोई भाई बेन रोवा दारोदार। बाप छेनी, याडी छेनी, तुटो आधार। बाप छेनी, याडी छेनी, तुटो आधार। दोई भाई बेन, दोई भाई बेन रोवा दारोदार। दोई भाई बेन, दोई भाई बेन रोवा दारोदार। बाप छेनी, याडी छेनी, तुटो आधार, चोई भाई बेन। चोई भाई बेन रोवा दारोदार। रुपेश? हा। ये याडीन। हा। पाच बेटा र। हा। रामदेव, बलदेव। कोणी? रामधन सर। हा, रामधन, बलदेव, गजानन, मोहन आणि रवि। हा। आणि दी बेटी। ओ माईर एकेन स्वर्गवास वेगो। कारण चोई भाई बेन। हा। रोवा। धारोधार। हा। हा, कमलाबाई जायन वेगे 12 जण। हा, तेरी विपोरे हम बोला रे भजन। हा, कमलाबाईन जायन वेगे 12 जण। हा, तेरी विप हम बोला रे भजन। आशाबाई जाधव, शेलगाव, ए दादीर मोठ छोरी, ए सामती 51 रुपया। हा, बाप छेनी याडी छेनी तुटो आधार, बाप छेनी याडी छेनी तुटो आधार, दोई भाई बेना, दोई भाई बेना रोवा दारो दार। दोई भाई बेना, दोई भाई बेना रोवा दारो दार। राम धन बलदेव भजी गजानन। विचार पडो रवीना। राम धन बलदेव भजी गजानन। मोहन स्वर्गवासी विचार पडो रे रवीना। अनाथ्या पोटा बी रोवतार, अनाथ्या पोटा बी रोवतार, दोई भाई बेना, दोई भाई बेना रोवा दारो दार। दोई भाई बेना, दोई भाई बेना रोवा दारो दार। हे रामधन बलदेव भजी गजानन। हे मोहन स्वर्गवासी विचार पडो रवीना। छनी? हा। चारी भाई, हा बा। मनेरे मने विचार कररेच। अरे वा, वा, वा। छनी? हा। रुपेश, हा बा। जे याडीर छत्रछाया वेती, हा, हा बा। उ आब छेनी रे। छेनी, छेनी। गेले ते दिवस। राहिल्या त्या आठवणी। आठवण लार रेगी रे। वा, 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 वा। ओर सारू, हा। भाईच कोनी, देख। ओर बेटाच कोनी। हा, हा। ओरी भेनस, ओरी बेटी सुद्धा, हा बा। मनेरे मनेम रोरीच। रोरीच। वा, वा, वा। हा। हे बाप छेनी, याडी छेनी, तुटो आधार। बाप छेनी, याडी छेनी, तुटो आधार। दोई भाई बेना, दोई भाई बेना, रोवा दारो दार। दोई भाई बेना, दोई भाई बेना, रोवा दारो दार। आशाबाई शेलगामेती आती ती। ए याडी सासुर से पंगुर लाती ती। आशाबाई शेलगामेती आती ती। ए याडी सासुर से पंगुर लाती ती। अंगुर लाया केरे सार। अंगुर लाया केरे सार। दोई भाई बेना, दोई भाई बेना, रोवा दारो दार। दोई भाई बेना, दोई भाई बेना, रोवा दारो दार। ये चालू विषय पर उमेश राठोड, ये दादीरो मोटो पोतो, ए सामती 101 रुपया बक्षीस आहे। धन्यवाद। वा। रुपेश? हा बा। देखनी? देख, देख। आशाबाई शेलगामेती आती ती। हा, हा, हा बा। ओरे याडी सारू से पंगुर लाती ती। अब अंगूर लाय। केर सार। केरे सार। वा, वा, वा। छ का नी? हा, वा, वा। खरोखर। हा। ओनो मनेर आशा। हा बा। मनेम रेगी रे। मनेम रेगी, रेगी। करा। हा। ए बाप छेनी, याडी छेनी, तुटो आधार। बाप छेनी, याडी छेनी, तुटो आधार। दोई भाई बेना, दोई भाई बेना, रोवा दारो दार। दोई भाई बेना, दोई भाई बेना, रोवा दारो दार। राजकन्या बाई रो गाम लोगड। ए भाई भले। ए राजकन्या बाई रो गाम लोगड। एक बबुका नायना बहे गो अवघड। राजकन्या बाई रो गाम लोगड। एक बबुका नायना बघणो अवघड। भले भाई भले। ए दोई बेन मनेम कर विचार। ए दोई बेन मनेम कर विचार। दोई भाई बेना, दोई भाई बेना, रोवा दारो दार। दोई भाई बेना, दोई भाई बेना, रोवा दारो दार। ये चालू विषय पर सुमनबाई सकाराम चव्हाण, ये दादीर समद तांदळी, ये सामती 51 रुपया। पहिले 150, या पहिले खरा, रुपेश? हा, हा, बा। राजकन्याबाईरो गाम लोगड। हा, पिपळ खुटा घणो हेगो अवघड। पिपळ खुटान आयेन हेगो अवघड। आप घणो अवघड। वा, वा, वा। कहा? कहा? कारण हा, बा। न फोन लगाय तरी, हा, वो याडीन भेटे सारू चले आव रे। चले आव। पण आब, हा, बा। जत्ताणी उनुर भाई बलायवाळ छेनी। हा, वत्ताणी भेन आयवाळ छेनी। वत्ताणी भेन आयवाळ। वो वाट देखे। वाट देखे। हा, हा, बा। छेनी। हा, हा। करा। हा, बा। जे वेळ जकोळवाचा वेळ करत धावत। वनच्या वेळ चिंता करत रे। या वेळ जकोळवाचा वेळ करत धावत। वनच्या वेळ चिंता करत। जे वेळ जकोळवाचा वेळ करत धावत। मनच्या वेळ चिंता करत। छेनी? हा। जे वेळ जकोळ हा, भेजाव छ। वचत रे। हा, वेळो गरजेर छ। हावनी। हा। पण ई मनक्या हा, हा, व्यर्थ विचार व्यर्थ करत। विचार करत। शाबास। व्यर्थ चिंता करत रे। हावनी, हावनी। होणार ते होत आहे रे। हा, हा, बा। व्यर्थ चिंता करू नको। करू नको। शाबास। करा। हा, हा। हे सर जाय बीन। आहे काय की तो ना जाय बलाणो। सर जाय बिया जना तारो रे खाणो। बोल भाई बोल। आहे काय की तो ना जाय रे बलाणो। सर जाय भिया जना तारो रे खाणो। आ जाय तो न रामेरो बलाणो। छेनी? हा। ए याडीरो हा बा। खाणो खलास वेगो। हा, हा, वो रामेरो बलाणो। जाणो पडो। वा रे वा। आपणेन सुद्धा जाणो छ। जाणू लागत रे। शाबास। कहा? कहा? की रे सारू कोई आता आय कोनी। आय कोनी। हा, हा, हा। बाप रे, मारच वेळ 10 मिनिट। ठीक छ? हा, बराबर छ। सेवालाल भगवान।